ये तुलसी के माँ। आई, आगे सियान। हाँ। अरे गे रहेंव, का करबे गंगा, काम ह नी जमिस, ते तो जानथस, पटवारी के काम ह एक घाव नी, 17 बेर रेंगे लगथे। कस वो, ते घर में एके झन दिखथस, तुलसी बेटी कहाँ गे हे? आई, ते तुलसी ल कथस वो? हाँ। तुलसी ह ना, मंदिर गे हे सियान पूजा करे ला। मंदिर गे हे? हाँ। कतिक समय के मंदिर गे हे गंगा? आई, बहुत जान के गे हे सियान। अइसे? देखे, मैं लइका ल कथों, ते मंदिर में जल्दी जा अउ जल्दी आ जाए कर कहिके, लेकिन मोर बात ल माने नहीं हे लइका। कोन जनी काकर संग गे हे, का एके झन गे हे कि ओकर सहेली मन संग गे हे। तुलसी। खुशी रह बेटी। बाबूजी। हाँ। तोर से एक बात पूछे के रिहिस गा। मोर से बात पूछे के रिहिस हे? हाँ। का बात हे बेटी? आज मोर स्कूल में ना पिकनिक मनाए जात हे, त मोर संगवारी मन कहत रहिस, "चल ना जाबो," कहिके। पिकनिक मनाए जाबे? कते वहाँ खरखरा बांध कोती के कते रहन जाबे? चल ठीक हे, तोर माँ ले जा पूछ ले, तोर माँ का कथे ते। माँ। काय बेटी? मैं अपन संगवारी मन से पिकनिक मनाए जात माँ। आई, तेहा कहाँ पिकनिक मनाए जाबे बेटी? बने घर में रह, तोर बर एक से एक रांध होही, खा लेबे या। देख ना गा, भेजत नहीं हे। अरे भेज दे ना वो, नी त फेर रुसा जाही टूरी ह। एक तो एक झन लइका अपन सहेली मन संग जाबो कथे, तेले जान दे मला। सुनत हस बेटी? हाँ। तेहा पिकनिक मनाए जाहूँ कहिके कथस ना, तोर सहेली मन के संग में इज्जत रहे रहिबे बेटी, एके झन कोई डाहन झन जाबे या। हाँ माँ, ओकरे में सर माँ। जा बेटी, ओ पैसा हावे ना, ते निकाल ले आ। ले माँ, जा ना। सुनत हस गंगा? आई, काय सियान? त खेत डहन जाबे करो, गिरे खेत डहन। आई, ते खेत डहन जाबे कहिके रे सियान, का करबे? मोर तो बूता के मारे अभी आधा बूता बाचे हे वो। हाँ, बताओ कइसे लग जथे गा। मैं जब भी बताथों, एला तो घरेच के बूता। अब एक तो बड़े जान घर, का करबे? ये ले खेत डहन उसरे, ले घर डहन उसरे। एक काम कर, मैं जाथों खेत डहन नहीं जाहूँ, त तेहा ना, काबर बोरिंग अभी नल ह लाइन गोल हो जाथे। तेकर ले मोर नहाए बर दे, जा जल्दी पानी ला, जब तक मैं खेत डहन ले घूम के आत हूँ। आई हाँ सियान, ले मैं लान देथों तोर बर पानी वो। जल्दी ला, ते आबे त हमें खेत डहन जाहूँ, खेत डहन जाहूँ मैं। आई हाँ। चल गा, हमर के बाई ला तो मैं ह नल भेज देंव पानी बर, अउ हमर के बेटी चल दिस पिकनिक खाए बर। तेकर ले अभी मैं घर ह सुन्ना हे। अउ कमला बाई ल वादा करेंव कि काले बाई 12 बजे आत हँव पगली कहिके, अउ वो कहे मोर बर चिन्हा लाबे कहिके। अभी मैं घर सुन्ना हे, सोना चांदी पैसा कौड़ी धर के कमला बाई बर ले जाथंव। छनकावत चूड़ी अउ खनकावत कंगना, छनकावत चूड़ी अउ खनकावत कंगना। आबे वो गोरिया बे मोर अंगना, आबे वो गोरिया बे मोर अंगना। तहीं मोर प्रीत संगी, तहीं मोर सजना, तहीं मोर प्रीत संगी, तहीं मोर सजना। आहूँ रे राजा आहूँ तोर अंगना, आहूँ रे राजा आहूँ तोर अंगना। आबे वो गोरिया बे मोर अंगना। हाय। हाय। अरे यार, तो बहुत सुंदर लगत हस यार। तोरेच बर सजे हँव। अइसे? हाँ। सुनत हस? बोल ना। तोर बर का लाहँव जानथस? का लाहस? भगवान कसम, तोर बर अइसन चीज लाहँव ते जिंदगी में देखे होबे। का हरे त? देखाओ। हाँ। चलो, राजा, देख जा। एक तो आज भैया बोले कि हमर गांव में माता के उपलक्ष्य में नाचा होथे अइसे कहिके। अबे भाई के चल, आज भैया घर जाथों, रात भर नाचा देखहूँ अउ सुबह घर वापस हो जाहूँ। अरे, ये तो भैया कस दिखत हे, अउ ना जाने भैया सन कोन हरे, कोन बाई हरे, कहाँ के हरे, राह भला देख लेथों मैं हा। सुनत हस कमला? हाँ। अभी कोई नहीं है, ले देख ले कमला। मया ले ले, मया दे दे, मयारू, ये पीरित वाली करे, मया ले ले। बड़ सुंदर हे जी। हाँ, अउ का लाहँव जानथस? का लाहस? तोर बर ना पैसा घलोक लाहँव रे पगली। पैसा? हाँ, ये 10,000 पैसा हे, ये पैसा रख ले, तोर कोई भी काम में लग जाही। हाँ जी। अउ सुनत हस, काली जल्दीबाजी में बात नइ कर सकेन यार। आज चल ना, पीपल के छांव में मस्त बइठ के मीठी मीठी बातें गोठिया लेथन। चल ना ता। चल आ जा। देखत हो दाई हो, हमर घर बड़े भैया के चाल ला, करधन ला लाहे भौजी बर 15 दिन होहे, अउ ना जाने ये कोन गांव के बाई ला लाके देथे। वाह भैया वाह, आज ते घर के चीज ला ते बहिरी करत हस, अउ करधन के साथ में 10,000 पैसा, अउ वो थैला में भी का हे का नहीं, लेकिन वो धनेच होही, ओकर सोना चांदी होही, जरूर होही। काबर भौजी बर इतना अकन ले सोना चांदी ले रहिसे, ते पूछ मत। वाह भैया वाह, लेकिन का होइस ते दूसरा नारी ला देत हस, ये बात ला मैं जरूर भौजी ला जाके बताहूँ। चल, अब मोला चलना हे भौजी के पास में। ये भौजी नइ हस का हो? ए भौजी। आई, काय बाबू? कस वो, मैं आथों त कहाँ जा रथस? आई, कहाँ जा रथस कथस बाबू? बाड़ा ना गोबर कचरा डारत रहेंव या। अइसे? हाँ। भौजी, मैं वतिक दिन के आत रहेंव, त तुंहर घर अच्छा लगत रहे। आज कइसे एकदम सुन्ना सुन्ना लगत हे भौजी? आई, हमर घर आज सुन्ना लगत हे? हाँ, भैया कहाँ गे हे? सुनत हस बाबू? हाँ। तोर भैया ह खेत डहन गे हे या। खेत डहन गे हे? हाँ, अउ बेटी ह अपन सहेली मन संग पिकनिक मनाय गे हे। अइसे? हाँ। वाह भौजी, आज मैं भैया ला पूछत हों, खेत डहर गे हे कहत हस, अउ भैया कहाँ गे हे, वो मोला पता हे। वाह भौजी वाह, सुनत हस भौजी? हाँ। मैं तोला एक ठन बात बताय बर जात हों भौजी। आई, का बात हे? मोर बात ला विश्वास करबे कि नइ करस? आई, विश्वास करे के लायक बात होही, त मैं काबर विश्वास नइ करहूँ या? अइसे? हाँ। आज ते भैया ला खेत डहर गे हे कहत हस? हाँ। भैया खेत डहर नइ गे हे भौजी। भैया ना डंडी लोहारा में बइठ के एक झन बाई संग रंगरली मनाथे भौजी। आई, ते कइसे गोठियाथस बाबू? हाँ भौजी, मोर आँखी में देख के आए हों, वो बात ला मैं तोर कर बतात हों भौजी, मोर बात ला ते विश्वास कर ले भौजी। मोर बात ला विश्वास कर ले कथे, आज तक ओकर भैया ह कोई महिला डहन ला अइसे आँखी उठा के नइ देखे हे। अउ बाबू ह कइसे गोठियाथे दई? अई ये बाबू। का होगे हो? ते ह कथस, भैया ह रंगरेलिया मनाथे कथस। हाँ भौजी। आज मैं ह ना, तोर बात ला मैं परख डरेंव बाबू। आई? ते हा कहत हस भैया ला रंगरेलिया मनाथे कहिके। ते सोचत हवस भैया अउ भौजी ला झगरा लड़ाहूँ। तहाने भैया अउ भौजी झगरा होही तहाने अलग-अलग हो जही। तहाने भैया के जगह लूहूँ कहिके सोचत हस बाबू। ओ भौजी! ये का बोलत हस भौजी? भौजी, वो अतना दिन के मैं तोला अपन माँ के समान समझत रहेंव भौजी, अउ आज ते मोर ऊपर बहुत बड़े कलंक लगा देस। वाह भौजी, वाह। मोला कलंक लगा दिस कहिके कहत हस। आन दिन तो अइसन शब्द नइ कहस, आज तोर शब्द ह कइसे कहत हे तेला। भौजी, मैं तोला बार-बार बोलत हों भौजी कि मोर बात ला विश्वास कर ले। अगर मोर बात ला विश्वास कर लेबे ना, ये तो स्वर्ग असन घर हवे, वो उजड़े से पहले बस जाही भौजी। देख बाबू, आज ते ये शब्द ल कहि दे, ते कहि दे, आइंदा मोर घर में आके अइसन शब्द झन करबे, चल निकल मोर घर ले। वाह भौजी, वाह। वाह, आज ते मैं तोला सच बात बताय बर जात हों, आज ते मोला धक्का मार के निकालत हस। का होइस भौजी, आज ते मोला धक्का मार के निकाल देस ते, लेकिन एक दिन जरूर याद करबे भौजी, जे दिन ए घर ले तोर निकलना होही ना, वो दिन ते अपन छोटे देवर ला याद कर लेबे भौजी। अउ आज के बाद ये तोर घर में दोबारा कदम नइ रखों भौजी। अरे दोबला गद्दर, तोर असन बर मोर घर में का जगह हवे? आज के बाद मोर घर में आना च नइ हे तोला। सुनत हस कमला? हाँ। अरे कब तक के हमर लुका छुपी खेल खेलबे पगली? हम लोग हमर घर चलना चाहिए। तुम्हर घर चलना चाहिए? हाँ। सुनत हस, तोर घर में तोर बाई हे अउ तोर लइका हे, ते मोला अपन घर चल कहत हस? हाँ, ये बात ला तो मैं तोला पहली से बता चुके रहेंव। सुनत हस, जब तक ते तोर बाई अउ तोर लइका ल घर ले मार पीट के नइ निकालबे ना, तब तक तुम्हर घर में कदम नइ रखों गा। ए कमला, ये का बोलत हस ते, हाँ? सही बात ला कहत हों। वाह कमला वाह, अगर एकर बात ला कोई माने बर इनकार कर देथों, तो ये मोर घर में नइ जाय। अउ एकर बिना मैं रह नइ सकों। ठीक हे कमला, तोर बात ला माने बर तैयार हंव मैं ह। काबर तोला पाए बर मैं कुछ भी कर सकथंव रे पगली, पर तें मोला धोखा मत देबे यार। तोला मोर ऊपर भरोसा नहीं हे का? भरोसा हे त तो ये काम ला करे बर जात हंव। चल ठीक हे, ये काम ला करे बर मैं तैयार हंव, लेकिन देख, जइसे मोर काम होही, मैं तुरंत तोला लेगे बर आत हंव कमला। हाँ जी। चल ठीक हे, बाय। बाय। ये दई, का हरे रे, का बाजत हे? ए दई, बेंदरा चाब। अउ कहाँ जात हस रे, हाथ बेग बेग ला धर के? हाय दीदी, मोला पइसा के जरूरत पड़ गे, पइसा। पइसा? हव। काबर रे? अउ मैं कहे रहेंव ते काम होइस ते नहीं होइस? हो गे दई। गो। तारे। अरे मोर जरूरत पड़ गे पइसा के बहुत ज्यादा, तेकर सेती आना पड़ गे। का के जरूरत पड़िस हे, का हो गे? मैं चुनाव लड़ने वाला हूँ, चुनाव। चुनाव लड़त हस? त तें ह पढ़े लिखे नहीं हस त रे? त मैं नहीं पढ़े हूँ। हाँ। त लालू प्रसाद यादव कइसे नहीं पढ़े रहिस? त रेल मंत्री बन के कइसे चारा घोटाला में फंस गे? आई? अउ ओकर भाई हे, साले का नाम? हाँ, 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 हे। राबड़ी देवी, राबड़ी देवी। आई? त ओमन नहीं पढ़े रहिसे, तेमन रेल मंत्री बन सकथे, त मैं शौचालय मंत्री नहीं बन सकूं? बनबे रे, बनबे। हाँ, ये का हरे देखा दीदी। ओहो, अरे दादा रे, दई, आगी लगे जोंक धरे वो। दीदी, एला मोला देबे का? कइसे करबे रे? हमर कुकुर रात रात कुन भागथे, उही म बांधहूं। तो शरम नहीं आथे? एला मैं पहिनहूं दई। हैं? मैं पहिनहूं। ते पहिरबे? त? अउ पइसा दे। बड़ा वा पइसा धराथे। दीदी, काय? अब मैं चुनाव लड़ने वाला हूँ। मेरा चुनाव चिन्ह आ गया है। का हरे रे? मेरा चुनाव चिन्ह है खटिया छाप। खटिया छाप में बटन दबाना है और भोंदू भैया को जिताना है। हाँ, ठीक है दीदी, मैं जात हूँ वो। हाँ रे। हैं? हाँ, ले जा। चल ठीक है दीदी, टाटा। टाटा। Bye bye. Bye bye. See you. चल गा, अब मोला चलना चाहिए घर डहर। ये कमला बाई कथे, तोर भाई अउ तोर लइका ला घर ले मारपीट के निकालबे, तब तोर घर में आहूं कथे। लेकिन ओमन ला कइसे टाइप के निकालों, अउ कोन से ओखी लगा के निकालों, मोला तो समझे में नहीं आत हे। लेकिन हाँ, मोर करा एक ठन उपाय हे। काबर? सोना चांदी रुपया पइसा ला तो लेके चुपचाप कमला ल दे दे हूँ। उही ओखी में मोला निकाले बर बनही, चलना चाहिए मोला घर डहर। ये तुलसी के माँ। श्रीमान नोहर पटेल धनगांव, आपकी तरफ से 50 रुपए का सम्मान राशि मया परिवार को मिला है। हमारी प्रेम सुमन आपका कोटि से धन्यवाद, साधुवाद करता है। का होगे तुलसी के बाबू? ते तो जानत हस कि मैं खेत डहन गे रहेंव तेला। अइहा। पानी गरम करके रखे। अई गरम हावे वो। अरे पटवारी साहब, हाँ, मैं खेत डहर रहेंव त मोला लगा दिस फोन। हाँ? कि ते जल्दी आबे यार, तोर काम आज हो जाही कहिके। अई? त एक काम कर, मैं वहाँ बाद में आहूँ तब नहा लूँ। काबर? ये डौंडी नोहरा ज्यादा दूर नहीं है। हाँ। आके मैं नहा लूँ, तोला 10,000 पइसा धरा रहे ते बचे हे ना? अई हावे वो। ते वो पइसा ला, मैं जल्दी जाहूँ अउ खाना मैं नहीं खाऊँ, नाश्ता वास्ता कर लूँ, आहूँ तब खाना खा लूँ। अई हाँ, सियान मैं लानत हूँ। ला जल्दी ला। अई, ये सियान। का होगे? तिजोरी में पइसा नहीं हे वो। तिजोरी में पइसा नहीं हे? हाँ। ते कइसे कर गोठियाथस गंगा? अई, मैं बने कहत हों जी, उहिचे रखे रहे, अभी देखथों तो एको पइसा नहीं हे। बड़ा गड़बड़ हे गा, पइसा रखे रहे ते पइसा नहीं हे कथे, तो पइसा गही कहाँ कथों भाई? कस वो गंगा, चाबी ला दे रखे, पइसा नहीं हे कथे। कोई बात नहीं, पइसा कोई चीज में खर्चा करे होबे, तोर याददाश्त भुलाए गे होही। तो एक काम कर, तोर बर भी नया नया सोना चांदी करधन लाहूँ ना। अई हाँ। ओला ला, जाबो हमन हा डौंडी लोहारा में, सेठ साहूकार करा जाके गिरवी रख के पइसा निकाल लेबो तुलसी के माँ। अई हाँ सियान, ले मैं लान देथों, अउ उही ला ते गहना धर के, ओ खर्चा ल कर लेबे। ते जल्दी ला। अई, ए सियान। का हो गे? न तो तिजोरी में पैसा हे वो, न तो सोना चांदी हे। आई, तिजोरी ले सबो ल देखों तो एक ठक कहीं नहीं हे सियान। ते कैसे गोठियाथस गंगा? पैसा बर बोले ते पैसा नहीं हे कथस, सोना चांदी बर बोले ते सोना चांदी नहीं हे कथस। कस वो, ते घर में रहे के कहाँ गे रहे ते हव? आई, कहाँ गे रहे कहि कथस सियान? मैं घरेच में रहे हों वो, लेकिन देखों ते तुँहर कहीं ह नहीं हे। मैं तोला पूछथों गंगा, ते घर में ना पैसा नहीं हे कथस, ना सोना चांदी नहीं हे कथस। एक तो हमर घर में मात्र तीन प्राणी हन, ते का सोना चांदी पैसा के गोड़ हाथ हे, कोई दूसरा जगह रेंग के चल दिही हो? ये दई, सोना चांदी के गोड़ हाथ हे कहिके कथस सियान, मैं ह का जानहूँ वो? ते ह दे हस तेला तो उहिचेच रखे हूँ। कति ह ओला हेरे हे, का करे तेला मैं का जानहूँ सियान? वाह गंगा वाह, ताला चाबी तोर हाथ में हे, अउ ते कथस नहीं जानों कहिके, तोला सब मालूम हे गंगा। वाह गंगा वाह, मैं तोला समझ गेंव गंगा, मैं तो तोला वही दिन समझ गे रहेंव, जे दिन तोला पहली बिहाव के लाएंव, मोर हाथ से ताला चाबी मांगे, वही दिन समझ गेंव गंगा कि कुछ ना कुछ दाल में काला हे कहिके। ते बताबे गंगा, सोना चांदी कहाँ हे, सब पता चल गे। सुनत हस गंगा, ते आज घर में रहे, अउ ते सोना चांदी पैसा ल मांगथस, तेला ते नहीं जानस। इही ला कथे गंगा, टूरी सियानी, तेकर घर में बिहानी कथे। वाह रे हत्यारिन, आज तोला सियानी देंव, ते पैसा कौड़ी सोना चांदी बेच के खा गेस। अब आज सोना चांदी नहीं हे ना, पैसा कौड़ी नहीं हे कथस। तोर सिवा पैसा अउ सोना चांदी ला कोन निकालही गंगा? ते कैसे कथस सियान? मैं जेन दिन ना तोर अंगरी ला धर के मैं सात भांवर किंजरे, वे दिन मैं कसम खाएंव सियान, आज मैं हा बहिरी के चीज ला भीतरी में करहूँ, लेकिन भीतरी के चीज ला बहिरी में नहीं निकालों कहिके। पर अब कहाँ चल दिस पैसा कौड़ी हा? अब कहाँ चल दिस? वाह गंगा वाह, तोर असन नारी, तोर असन नारी तो चुंडुआ पानी में डूब के हत्यारिन, ते मोर घर के लायक नहीं हस गंगा। ते आज मोर सोना चांदी पैसा कौड़ी के हिसाब करे नहीं जाने, ते घर के का हिसाब? गंगा, हत्यारिन। ते कैसे कथस सियान? मैं घर ला छोड़ के कहाँ जाहूँ सियान? मैं ह ना तोर संग सात भांवर किंजरे, वे दिन कसम खाएंव, ये घर ले मैं ह मरे निकलहूँ, लेकिन जिंदा नहीं निकलों कहिके सियान। वाह गंगा वाह। आज कथस ते घर ले निकल जा कहिके, मैं कहाँ जाहूँ सियान? ए गंगा, ते कहाँ जाके मरस चाहे खास, मोला कोई मतलब नहीं हे गंगा। ते ऐसे कहाँ निकलबे गंगा? ते तो पूरा जायदाद में तोर नियत ह खराब हो गे, ते कहाँ जाबे? ते ह निकलबे गंगा, ऐसे नहीं, तोला मार पीट के घर से धक्का मार के। मैं तेरे मोर से भूल हो गे, मया मोर छूट गे, जिनगी मोर अधूरा हो गे, भाग मोर फूट गे। राखी ले न बइहा, ए गंगा! राखी ले न गा। तोला मैं बार बार बोलत हँव। राखी ले न बइहा, मोला राखी ले न गा। सुख दुख के मोर संगवारी, नइ छोड़ों तोर दुआरी। सुख दुख के मोर संगवारी, नइ छोड़ों तोर दुआरी। राखी ले न बइहा, मोला राखी ले न गा। राखी ले न बइहा, मोला राखी ले न गा। ए गंगा, मैं नइ रख सकों कहिके ना तोला। अइसे तेरे सीधे गंगा, तोला बोल। बाबूजी, अइसे मैं आज का गलती कर दिस ते मार मार देस का? तुलसी, ते माँ का गलती करिस, माँ ले काबर मार के निकालत हस कथस? तोला तो मालूम हे बेटी, कि आज हमर घर में के प्राणी हन तुलसी? हमर घर में तो तीन प्राणी हन बाबूजी, माँ, मैं अउ तैं, अउ हमर सिवा अउ कोनो नहीं हे ना गा। हाँ, आज जब मोला पैसा के जरूरत पड़िस, तैं तो जानत हस बेटी कि आज घर के सियानी ला तोर माँ ह करत हे तेला। सोना चांदी ला बोलेंव, सोना चांदी घलोक नहीं हे कथे, एकर बारे में तैं जानथस तुलसी? तैं कइसे गोठियाथस गा? अगर पैसा के बारे में जानतेंव, त मैं तोला काबर छुपातेंव गा? तुलसी, लगथे बेटी, तोरो बात मोला समझ में आथे। काबर, जब भी तैं मोर संग बात करस, तैं हंसते बदन में बात करस तुलसी। अउ आज तोला देखथंव बेटी, ते तोर चेहरा कइसे उतरे असन लगत हे। लगथे तुलसी, तहूं तोर माँ संग मिले हवस तुलसी। आज महतारी बेटी मिलके मोला बनावत हे तुलसी। वाह तुलसी वाह, आज मोर एक झन लइका कहिके तोला छोटे ले बड़े करे हंव। अउ आज तहूं तोर माँ जइसे झूठ बोले चालू कर देस। तैं बताबे तुलसी, बताबे। तैं नहीं बता, तैं नहीं बता तुलसी।